स्वागत है आप सबका अपने एक और नए व्लॉग में। और अगर चैनल पर नए हो तो प्लीज चैनल ने सब्सक्राइब करके ही जाइयो और व्लॉग ने एंड तक देख्या करो और अच्छे अच्छे कमेंट करया करो। कल वाला व्लॉग पर भी एंडे एंडे आपके कमेंट आए थे मेरे सूटा के बारे में कि ये वाला सूट सबसे बढ़िया लगे। तो जीत इब लग उठे कोनी है, मैं, मेरी और गुरजीत की चाय बना लाई दोनों आगे। ये पियो थे तो सोचा इन बहाने मैं भी पी लूंगी, नहीं तो फिर मैं के बेरा जीत उठा जब पीऊँ। मेरे पर अकेली पे बना के पिया कोन जावा, अकेली की खातर। तो बना लूँ मैं और लाइक कर दो वीडियो ने, मैंने याद दुआ दी है एक बे। और जीत आज जाओगे बैर, मैं ही हूँ आज घरा, तो देखते हैं क्या कुछ करते हैं, बढ़िया आला करके दिखावांगे आज आपने। 10:30 बज गए हैं, मैं नहा ली, तैयार हो ली, ये भी उठ के ने फ्रेश फ्रूश हो के ने उस साइड बैठे हैं, चाय पीने लग रहे हैं। और मैं इस करके तैयार हो ली क्योंकि जीत भी तैयार हो गई, पर प्रमोशन की रील आ रही है अपने, तो वे भी शूट कर लेंगे और एक दो रील और शूट कर लेंगे। तो मैंने दबंग जाटनी वाला सूट पाया। ये सूट में मैंने बस सिर्फ दो ही तीन वीडियो बना रखी थी, तो मैंने सोचा थोड़ी और वीडियो बना लूँ इस सूट में। जब लग एक सूट में कई 5-10 वीडियो नहीं बना लें, जब लग मेरा संतुष्टि कोनी होती। मेरी में तो ना खावे। मैंने आपकी जो, मैंने जहर ले लिया आपकी चम्मच का। जी, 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 जी। खाइए ना ये। रिंकू ने नू कहना तैयार है और मैं इब उठे तो ब्रश वगैरह बना कर लिया है, मैं भी नहाऊँ हूँ। या तो हूँ नहा रही है कुछ रील, मना बाहर जाना जिगड़िया मंदिर मंत्री ने। तो मैं भी चल लूंगी। या कवे है कि मैं भी चल लूंगी। मैं कोनी ले दूं तने। खड़ी हो ले। ये नहीं कहिए, फोन, फोन लेती। तो ये कुछ रील बना लेंगे इनको जाते जाते, तो ये जाते तैयार हो ली है और मैं भी फिलहाल एक बार तो चाय पी लूंगा उधर ही मेरी और फिर नहा लूं। दोनों भाई तैयार हो लिए हैं भी, आज तो दोनों भाई जाओगे भी। उल्टे आ जियो कदे। नू कह दे, "माम को नहीं आंदे, आ जाओ, हम तो तड़का आवांगे।" यही बहाने आ गए बाहर जाए बस। बाबियां दा पता नहीं कित्थों डेरा लग जाना। सुनो, मन्ने एक बात का जवाब दो। हाँ। इस गाड़ी का क्यों बड़ंगा ठाण लग रहे हो? क्या बात? इसमें मैट मूट कवर कवर गलवा लो। गलवाऊंगा तने बेरन टाइम। छोड़ो इन पे बैठ बैठ के भूंडे भूंडे गैस हुए मोरे। सीट में मोरा। पैर पे टैप और दिखाइयो, 1 मिनट करियो। ए, हाल देखो किसा हो रहा नीचे को। अरे फिर बिछवावांगे भी, तेरे लो तो है यार, टाइम है भी। फिर काढ लिकड़ेगा एक दिन, सब की में छोड़ के ना चुपचाप पर लिकड़ लो। एक दिन में कोनी होवे। और ईंट टह दी पीछे ते। देखिए। ए राम, कोनी लाग रही, चलो। ठीक हो ताऊ? हाँ, हो गया ताऊ। आप भी वीडियो देख के आए। बुखार आपने कहा, मेरा बुखार हो रहा था। तो ताऊ भी जावे साथ में नरवाना तक। और मेरी माँ तो रह रहा है, मेरी मौसी का फोन। हाँ। कितनी देर होगी आए ने? ये भी आया है। ये झूठे, देखो टांग पर टांग धर के पूरा स्वैग में बात करने लगी। और बात भी कि मैं नहीं नुकोगी। तो फोन सुन ला रही मेरी मौसी। और बात भी कि मैं नहीं दोनों आग नुकोगी। रिंकू तो बुरसट की तय करने लग रही है ना कि अमरजीत तो गाड़ी लेके गया है। बन गया हमारा काम, मैंने बर्तन वर्तन साफ कर दिए लगाए और ईब थोड़ी देर रेस्ट कर लिया, दोपहरा हो गया। 4:30 बज गया, थोड़ी देर मैं सो गई थी। पहले तो मैं आपके सबके कमेंट लाइक करने लग रही थी क्योंकि घणे दिन के इकट्ठे हो रहे थे, कल भी कोन पढ़े मैंने और परसों भी कोन पढ़े थे, दो दिन के मैंने कमेंट लाइक कर दिए और इब तक जीत और आई कोनी है। देखो उधर फोन इब तक मैंने करया कोनी है, इब करूंगी या ना करूंगी बेरा नहीं। मेरे नू हो रहा, वहाँ काम ते जा रही है तो क्या ना फोन फान कराए खुद ही आ जाएगी। इब नू भी भड़क सिरो भी कोई तक आओगे, कोई तक आओगे, कोई तक आओगे। तो देखांगे जब तक मैं इतना काम कुम निमेड़ लूँ और वीडियो वाडियो अपलोड कर दूँ। इंस्टा पे मेरी अच्छी अच्छी वीडियो आती रहो तो आप मैंने इंस्टाग्राम पे फॉलो कर लियो। और 5 बज गए हैं, जीत धोरै मैंने फोन करे लिया था, अब तो बेरा लग गया कि वे सार चले गए और तो सीधा जो सीट कवर और मैट मुट बिछवाना गाड़ी में, गाड़ी का काम करवाना, तो हिसार में नू कह, हिसार में एक और साइड चंडीगढ़ साइड बढ़िया काम हुआ है, तो जाते हुए फिर ओड़े चले गए। साथ में गुरजीत भी थे तो बोर भी कोनी हो गए बोले तुम, ठीक है। और उसके उन्हें अंधेरा हो जा रहा है आंदे आंदे, तो मेरे ईब बैठे बैठे के एक दिमाग में बात आई है और दिमाग में बात नू आई क्योंकि मैं आप सबके कमेंट पढ़ ले रही थी, तो आज भी मैंने तीन चार कमेंट पढ़ लिए कि आंटी सिर्फ यो ही सूट पहरे रहो, आंटी सिर्फ यो ही सूट पहरे रहो। और उन्हें कह लड़ा वो लोग मनु कह रखा, माँ इस मेरी माँ का सूट का कत्ल करना पड़ेगा, तो घणा इन्होंने कह रखा भाई हाँ कर दो, ठीक है कर दो इस सूट का कत्ल, फिर छोड़ देगी। नू तो मेरी माँ छोड़े कोनी, सूट तो है लेकिन पैरे सिर्फ दो है, एक दूजे है, एक का प्रेस करके धर दे, हाँ ऊपर वो पावे फिर वो पैर जे है, फिर दूसरा दूजे है प्रेस करके रख दे, हाँ, फिर ऊपर वो पावे वो कर ले है। मैं भी जमा धक्का तो किते जाओ नहीं, जब भी माँ पैर ले, माँ पैर ले, माँ पैर ले, जब धक्का तो करा करूँ। तो आज मैं सोचू, लेकिन नहीं, दिक्कत यह हो रही कि सूट वो ही पहन रही है मेरी माँ, ये वो कढ़वाना भी है, कुकर कढ़ाऊँ, कह दूँगी रील की वीडियो बनवानी है या फिर और वीडियो बनानी है। नू सिकर करवा के काढ लूंगी, फिर साहिल ने भी बुलाऊंगी, सुबह ने भी बुलाऊंगी। देख, छोम तो आ गई, मैंने बेरा है। पहले तो मैंने सोच रही थी कि जीत आ जाएगी, जब ये कराएंगे, क्योंकि जो डांट फटकार जो भी पड़ेगी नहीं, उनका नाम धर दूंगी, कह दूंगी इन्ना पड़ा है। मैं बच जाऊंगी। छोम तो आओगे मेरे माँ, क्योंकि नू कह देगी हम भी पुराने हो गए, हमने भी फेंका। फिर मैंने कहा आए माँ, आप इंसान, इंसान ना की न्यारी बात है, सूट साटा की न्यारी बात है। तो कर लें शुभम साहिल टोलू पहले, और मेरी माँ ने वो सूट चेंज करवा लियो, दूसरा दे दियो एक बार। मेरी माँ भी बाहर जा रही है और साहिल शुभम भी कोन पाए, वे भी बाहर जा रहे, वे तो रवे फरार, वे तो टोह के ल्याणे पड़ेंगे। और मैंने सोचा मैं इतने चाय पी लूँ, थोड़ी एनर्जी सी आ जाएगी, फिर थोड़ी दाम एक्टिव सी हो जाऊंगी। सरकार। हैं? क्या बोल रहे थे सरकार? ले, मेरा शागिर्द तो आ गया। शुभम कड़े? हाँ। ठीक है, एक एंडी काम है। और? बताऊंगी हमने। और कमेंट करके बताइए नू किस किस की माँ है। म्हारी माँ तो, मेरी माँ तो है ही है नू, मतलब सूट साट सिमवा दिया हमें, लेकिन पैर की राजी कोनी। पैरेगी वे एक दो, और नू के सोच लिया भाई, पाड़ू कोनी, चल किसी ने दान कर देंगे, लेकिन दान तो जब लग यो नी जा लेगा, नी करता यार, नी पैट लेगा, जब लगे सूट का मेरी माँ पैंडा छोटे छोटे होने, तो दान करण का भी कोई फायदा कोनी। इतना पुराना, इतना थोड़ा, तो के करे फिर उसका दान, ठीक है। तो सूट एक लेके भी तो रखा मैंने मेरी माँ का, नया भी सिमवा देंगे, वहाँ दिक्कत कोनी है। और सूट पहले भी सिमे धरे हैं, लेकिन पहनने की दिक्कत है। शुभम साहिल आ गए हैं, मेरी गैंग के बंदे। आज तो चाचा तो है नहीं, बताऊँ किधर है? हिसार सीट के कवर, अपनी गाड़ी मॉडिफाई करवाना। मतलब उसका भीतर डेकोरेट करवा लेंगे, सीट कवर, मैट मूट और के कुछ एसेसरीज लगवाओगे वे बेरा नी। लाइट लुइट, ओ my. Tyre star आले। हाँ। हाँ, और नीचली लाइट, टायर वाली लाइट, लीली लीली भीतर लीली लाल वाली लाइट। बेटे। एक चीज रह गई, एग्जॉस्ट। वो क्या है? धुआं खाली करेगा आग। अच्छा, पटाखे बोल वो तो रहने देंगे भाई, उसको तो दूर ही रखे पटाखे। ना, पाछा डिक्की में पटाखे ऊपर नहीं होए करा। हाँ। वो जो कर थार में आए करा। हाँ। है नी? अच्छा, और इतना तो खर्चा अपन गाड़ी में लेने में को ला, इतना बूफर वाफर दिलवाने में लगेगा। क्या एक काम करें? हाँ। टायर ती मॉडिफाई करा का, सीट कवर लगा का, मैट मुट धर का, नीचली लाइट और लगा ले। बड़ा और वो लाल और आज तेरी छुट्टी कोनी थी, तेरे चाचा तो हमने गले ले जाए। ठीक है नी, रात तक आओगा, जब तक मैं एक बार चाय पी लूं, फिर एक एंडी प्लान बताऊंगा तुमने, ठीक है? मेरा साथ दे दोगे नी? हाँ। हैं? हाँ। सागी, हाँ, ऊटपटांग काम दिन में कितने करवा लो। मैं काम कर रहा हूँ, हटे, हटे। जा इतना काम करे, मैं चाय पी लूं इतना, ठीक है? ले, एक आम टपका दे मन्ने। मन्ने मेरी चाय देखो, ओड़ बड़ा कटोरा में घाल ली, क्योंकि तोली सीली हो जी, मैं फटाफट पी लूं, नहीं केवरा की खुंदे दिखेगे, फिर टोए जाओ इनने। के ले माँ? सामान। सामान, अरे इस बोतलियाँ खाली की करने लाई? वो दे दी। वो दे दी। माँ, ये तो फिर कर लेंगे। एक बार सूट बदल लो, वीडियो बनानी है मैंने मेरे लिए रील की। वो कुकर। कि मैं कौन करना आपने, बस मेरा सिर पुचकारे जाइए, ऐसे जाई जा, बैठे रहियो। फिर मैं नहाना पड़ेगा मैंने। नहाओगे नहीं? गर्मी हो रही है। ठीक है, नहा लो। वो पहन लियो शुरू, वो को नहीं, घर आए पहरा करो सूती सा, कबूतरी मेरी माँ ने सीम की भेजा था। अच्छा। सही है वो, वो पहन लियो। कई दिन हो गए पहरे, कद पहरा था, याद है? याद है कद पहरा था? ना। फिर उसने पैर दी, पैर पैर के गर्मियां का हो, जाडम तो काम आना नहीं। आहो, आहो, आहो करे जाए। पहले नहा लो, बीच में दर्द फिर अंधेरा होवे है। मैं कह दूंगी, इतने चाय पी लूं मैं, ठीक है? मेरी माँ नहाण लग रही है, इतना है जो घेर खाने चल। उरा साहिल, साहिल सुबह में आज और भेजो कर बैठे बापू के तीन बंदर। हैं? चौथा, पांचवा। तीन हो गए। बताऊं क्या करना है? तेरी दादी नी रोज जुगरी यो सूट पहरे रहे और सारा के कमेंट भी आवे है, आंटी का सूट सिमा दो, आंटी का सूट सिमा दो। ये भी ना के बताऊं, सूट तो है पहरदी कोनी, है नी? तो सुनता तो नहीं। कदे सुनता हो? चलो उड़े की जमा तबेलो, साला तबेलो में गोड़ा अच्छा। तो नहीं, इब नु है दे मेरी माँ, उसने जे प्रेस गला चेपूंगी नहीं तो प्रेस भी खराब हो जाएगी, मतलब फिर आगे कपड़ा चेपन लग जाए। तो प्रेस शुरू में तो नहीं सोचू थी, लेकिन प्रेस गला तो कोनी चेपू, उसने काट ही दूंगी कैंची गला। और फिर देखेंगे मेरी माँ छो माओगी तो दादी थारा नाम ले लूँ, कह दूंगी मैं कट्या इसका तो अच्छा से कह के गया था, ठीक है। सारे तो हाथ आना नहीं। कितनी दूर पहुंची? ना आंदा। ना तू आंदा। देखांगे के कुछ कहोगी मेरे माँ। कोठड़ा ऊपर कूद के बैठ। उदन चप्पल खाई थी, याद है? कद? क्या उदन? इमली के हाथ लाओ था। चप्पल लागी गई थी। लगी खाई थी रे? इमली खाओ था, इमली खा के तेरी दादी के भी हाथ लगाने लगा, गोल पड़ ली चप्पल लेके। साहिल आ गया इसकी दादी पास। ना, अर्जय दी आज मारा गिरी। एक काम करूंगा मैं। पहले चढ़ जाऊंगा गडोई में। हैं? गडोई में डुबकी मार दूंगा। मारन आगे के पानी उछलेगा। अच्छा, फिर गुनू अच्छा, गडोई में बड़के ना मारना नहीं, उल्टा भेड़ लाग जी, आवे को नेड़ा। और ना, और जो वो आगा नहीं, ले ही बाल्टी पानी की। और फिर शुरू में तो, अरे, तू दो दो कहते पैर निकल। और दो दो कहते। दो दो से सेफ्टी। सेफ्टी क्या था? सेफ्टी है। पाटण का है? ना, ना, ना। देखो कच्छी काट दे, दिखा। यो भी तम काट दोगे आपस में? ना। और? मेरे चाचा काट दे। एक चाचा तो है कोनी आज। एक दिन मेरी काट दी। हैं। पूरा दिन सेफ्टी रखनी चाहिए। निकम्मे। कुछ भी हो उसका। ये बात, यो दिन को सेफ्टी होनी चाहिए, कुछ भी हो उसका है। गुंडी लगा रे छैया। अरे गाड़ी अरे। कितना बैदी है। देख, दोबारा तो दिखाऊंगा। दादी आ गई। दादी। क्या हो गया? दादी आ गई, नहा ली। नहा ली। चलो फिर आ जाओ। सुबह में आ जाए। नहा ली मेरी माँ भी, और घणी तो रील की वीडियो बनानी, बस एक के बनानी थी इस बहाने। मेरी माँ नहावे तो हूँ भी नहाया करे इस टाइम से, रोज नहाया करे। फिर सूट मैंने बदलवा दिया, क्या मेरा सूट नहीं बदला रहा नहीं? ना, कल पहले तो बदले रही हूँ। अच्छा। उधर दूर कटवाया था। तो एक रील की वीडियो शूट कर लिया मैं, फिर के करोगे माँ आप? फिर तो दूर काढांगे। चलो, फिर मेरी माँ का भैंस मूसां का धार धूरा का शुरू हो जाएगा। वीडियो में बताओ माँ के करना है, नाचना आपने। बोलना है, जुकर वा बोल लगे, उसका गला गला जुकर मैं नहीं बोल्या करूँ। जब रेड को टप्पा नहीं आया ला। नू कहना, "राम राम जी, यो मेरा सूट भेजा है।" अच्छा। उनका नाम लेना है। न्यू मन्ने इतने टप्पे को नहीं आंदे। लेना पड़ेगा। और जाए तो तन्नू आयो आप। दादी, एक काम करूंगा, पूरा पर्चा लेकर खड़े हो जाऊंगा दोस्तों। मन्ने को सब पढ़ना आवे बेटा। वो भी नहीं काम आंदा मन्ने। इंग्लिश में लिख दूंगा। इंग्लिश में हिंदी में नाम न्यू लिख दिए, न्यू बोलिए, I don't. New के माँ, राम राम जी सारा ने तो मेरा सुथरा सा सूट भेजा है, हिसार वाला ने। इसी तो कह दूंगी। कहिए। राम राम जी सारा ने मेरा सुथरा सा सूट भेजा है हिसार वाला ने। अच्छा। इंग्लिश में ही बोलना पड़ेगा उनका नाम। हैं? बस की बात नहीं, अपना करो। तो अब मैं एक रील की वीडियो बना लिया हमने आज। मेरी माँ ने इतनी एंडी एक्टिंग करी नहीं, क्योंकि वो गीत वाला सा गाना था, वो तो मेरी माँ ने था नहीं, वो तो है गया। तो वह रील आपने देखनी हो तो आप इंस्टाग्राम पर जाके देख सको और बताइयो मेरी माँ ने किसी एक्टिंग कर रखी है उसमें। एक्टिंग तो क्या है, गीत गल लगा रखा है, उसकी सा कुकर गा रखा है। लिया यार मेरी माँ का सूट तैर के ने। शुभम बता फिर, डर लग गए? ना, डर क्या? डर। वैसे इस्त्री कर। कैंची भी लिया है, 2000 भी लिया है आप आपके। कर न्यू, न्यू उधेड़ दूंगा। उधेड़ देगा। इसकी इसी हालत बना दो कि कड़न तो पैरण जोगा नहीं रहो। तो जा। मैं तो मुझको, रुक जा, एक बार रुक जा, एक बार वीडियो में बोलने तो दे, इतने को खींच लिया। चल, मैं जाऊंगा। बस इसको। सूट भी सागी वो है, पता ही नहीं। देखिए, हाथ भी लाल हो गए। रुक जा भी। ए, पाछे सिर लगेगा तेरा। छोड़ दे। इनका देखा काम है, दादी का सारा गुस्सा सूट पर डाल ले। नहीं, कोई फटे या तो वो है, गला है, या ये कोई फटे। यो। ये तो मुझे दिखाई। भाई। मैं तो पीहर जाऊंगी। और साहिल। नहीं, रुकिए साहिल, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। वो किचन में काम नहीं करा कर, जब पैर रख फिल्म में, नू पैर ले। दिखाइएगा। यार, आई। रुक जा भाई, रुक जा, ई पे नहीं, पहले इसका लाडना काट लेने दो, लाडना ही बहुत कमी होएगा। किस्ती तो पाड़ दो। आगे चालू भी हो, ऐसे भी तो पकड़ी कर यार। ये तो सबूत भी है, मेरी बात सुनो, तारा नाम आओगा पक्का, कोई दिक्कत नहीं है। कोई दिक्कत नहीं, दादी। अरे चल। दादी चपली, चल दादी चपली मारी। चल दे, ये पसूरा। ये दादी नहीं चपली लेकर पाछा पड़ा, ये चपली लेकर भाई। हाथ ले तो फटाफट घूंटा। पड़ तो सारे। बैठ जा, बैठ जा। ये सलवार उनका कौन सा पड़ेगा? माँ, ना, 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 ना। तेरी मम्मी देख पहुंचे। हम ना भी जमाए ऊपर नहीं रही। चलो, पीछे ले लो अपने, अपने। इसे दी पाड़ दो, पाड़ दो। ना बैठ गए तो इसके पैर ना, और रह गए, पैर जैसा रह गए हो। कर तो सही। और या, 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 या। साइले, देख तो। पीहर जाऊं पड़्या। ये तो। ओ, ये, बस। गया। ले, एक टांग धर दोनों भाइयां की। ठीक है। ले भाई, इसने पहले तो मैं नहीं। ए, चलो दे। जट्टे छोरे का डरिया नहीं करते। चल दे। चल। ओ। या, ईब और ना पड़ रहे। इसके दरी दारी तो बन जाएगी, पूर तो पाट जाएगा, ऐसा तो छोड़ दे, पूर पाट जाएगा। ईब नू तो बिल्ली के गला में घंटी कौन बांधेगा? तेरे बाप ने कौन रख लिया होगा? हम। ना, ना, ना। जब रख दो। ओ, ये वो आधी टमाटर का। भाई, क्या? ये अरे, कोन्या। आजा। आजा। क्या हो गया? पाड़ दिया। ओ, पाड़ दिया। दादा का सूट पाड़ दिया। 2.5 लाख का सूट पाड़ दिया मेरी माँ ने। भाई, नया सूट पाड़ दिया, कर ले बात इसको। नया का तो इसका चमक लागी नहीं। ये सारे पाड़ दिए तो नया सूट का, हैं? इसा सा आग रखे, जरा तो नहीं पाड़ रखा है। ले, वीडियो दिखा दूँ, मीन ना कट्टा सच में। हाँ, हो देखूंगी, फिर तो हमको मार दो मन है। मेरी माँ ने सोचा वीडियो बनने लायक है कि मैं कौन कहती वीडियो बंद करते शुरू होगी तो अपना शर्म आवे है। ओके। बताऊं तो ना लाख का पढ़ा कर ला इसने। न्यू देख, न्यू देखो कितने बड़े एक्टर हैं, कैमरा के सामने तो ना बैठ दिया, देखो भाई, भाई। काट दी, बताई ना। दो यार, काफी बैठे ना। और भी देखे। आज ले भाई ले, आज ले। आज ले, आज ले। ला, मैंने पकड़ लिया। एक मिनट, एक नू नू कर। मेरी माँ मेरा कौन जागता, बस नू नू करके, डर जा, डर जा, डर जा, डर जा। ये भी करी मगा जो का तो रख दिया ना। और क्या करोगे? दरी तो बना दिया कौन? और क्या करोगे फिर इसका? वैसे तो गया बर्बाद। इतना बड़ा, वो पता नहीं काम आवा। बड़ी बड़ी और चमक लगी। एक तो लगे, एक तो लगे। यो करना था, ये पास मुंह खींच ले। मैं तो बताने लगी ना, कोई मेरी माँ उस साइड गई, इतना मतलब खींच के धड़ा धड़ कर दिया। जाए तो मेरे कन बाज बाज नू लगाना हो। और नू आई क्या करते हम? हाँ। कोई बात नहीं, मैं सूट जितने नहीं सारे पहरे। अरे, पहरे हुई माया। एक सूट की नू मैंने तो चार सूट भी नहीं, चौथे दिन बारी आ रही। अगले भी बोर को नहीं चार तो बार लेंगे, लेकिन मैंने चार बस, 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 हम राजी। आपका वो सिमाना दे आऊंगी, इतनी बार मैं तो समय तो तुम रह ले, फिर भी मैं दो तीन रखा करूँ। दो तीन नहीं, चार पांच रख लो। मैं लो, चार सूट हो गए आपके। चौथे दिन बारी आवा, आप भी रोज हमने देखो। रोज बदल्या करूँ, रोज लिया करूँ। ओ, पेचे डे, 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 इतने काटे मेरे मामा रे। यूं हो जाएगी बस भाई। बहू बेटे मेरे तेरे सूट से मैं रोज भरा। हाँ, इब नू भी मेरी माड़ी लागी, जब लता भी नहीं क्या दे दी। लाड़ी तो मैं तो हत्तू लाऊंगी। वो चाहे तो बोला खास करा, नहीं करा, चलो काट दे। ओ, पेचे। देख ले, हाँ? ये तो लोग काट गया ना। हाँ, लोग काटूंगी तो। ये तो लोग मेरे बहू बेटे तेरे सूट से आए, मेरे वो देख। नू ताओ, नू ताओ एक बार। नू ताओ एक बार, इन्हें नू ताओ, आपके सूट सिम देखो। ना, बहुत से मैं भाई, 10-12 सूट होंगे मेरे पास। एक दिन मेरी माँ का सूट कलेक्शन दिखाऊंगी आपको। सारे सूट दिखा देंगे, गण के देखे तो कितने पाओगे। फिर पैर देखूंगी। बस पारण की नु आदत सी साए कोनी नु दो। मेरी माँ को बताऊंगी, हम तो सारे नु है, तेरे ताई भी नु है, दो दिन रखा करा। तीन चार रखा करा। और तीन चार चुंदड़ी रखा करा। सारे आड़ तो बोलना, नए तो सारे पुराने हो जाए एकदम फिर मैं। जान कौन? फिर भी चार तो रख लिया करो, हाँ, चौथे दिन बारी आवे। तो आपने धोए दा, आपने पाना लगे, प्रेस करी आपने भी ना लगे। सारा सौदा में लगा। एक तो नूड रहे है, अभी धोने पड़े, मैंने प्रेस करनी पड़े। बस फिर ठीक है, ले, मैंने क्या आटा। ओ ना, तो क्लास में रोज रोज डबल भरा करूंगी। हाँ, रोज भर ले, सही है। तो कमेंट तो कर देना। फिर इस सूट के बारे में क्या कहना चाहोगे? पाट गया, इसमें क्या पाटेगा? माँ ने भी तो पाट का काम नहीं रहा। बांबू सारा कट गया, ये साइज में रहे। एक सूट जाडा का था, मेरी माँ का पीले रंग का। सूट के बारे में क्या कहना चाहते हो? कुछ नहीं कहना चाहती, पाट दिया, फोड़ दिया। रोबोट का सूट जो बनाया, सूट की जो। अच्छा, दी जो देवी, चमक लगानी है थोड़ी। ती दादी ने और पूछ ले, सवाल पूछियो, माइक बना ले, के के पूछेगा? पूछ ले भाई, के पूछेगा? हाँ जी, मेहरबान के। आसन ना ऊंचा बोल। के, हाँ, बता। आपको कैसा महसूस हो रहा है? अच्छा या गंदा? अरे, वो तो बहुत ऊंचा है। जो तेरा एक ऐसा से पाड़ दूं, इसमें मारे कौन धंधा बड़ा। जी, मैं तो माइक लेके कब से आप पे सवाल पूछ रहा हूँ, आप बताइए। फिर बता तो देंदे, फिर मैं डर लगा, मैं क्यों आप जरा हमारे को हड्डी टूट जाएगी तेरे घर। हाँ दादी, मेरा मैं इतनी तो हड्डी रही। अगर हड्डी मैंने टूट के फिर तो मैं कड़ा दिया। मन्ने दिहाड़े होंगे तूने। हाँ? मन्ने दिहाड़े होंगे फिर। जो ऊपर की तो हाँ, फिर तो मैं डॉक्टर के ठा के ले जो टूट जाएगा, फिर मन्ने मालिश करनी चाहिए। सवाल पूछ तू दादी, सवाल पूछ और पूछ सूट के बारे में। मेरे को 2.5 लाख का सूट पहन लिया, किसा लगे? बर्बाद की बोलती, देवी आपका सूट पहन गया कि 2.5 लाख का किसा लगा? किसा लगा? बहुत बड़े बाहर है जमा। जी, गरीब आदमी। बहुत बड़े बाहर है। माइक लेके आनू, मैं गरीब आदमी हूँ। ये तो दादी को चेक ना दिया कर जी तू। तेरा भी लायक जगह मेरे भी हाँ, ले, मन दे दे। ठीक है ना? वैसी बहुत होगी मस्ती। 2.5 लाख का सूट। ये मजदूर हो ले, इसे इसको कर देंगे, दर बदर कर देंगे दोनों भाई। हाँ, ऐसा ना सूट है, इसका के वो करा ले। यो पहला सूट है मेरी माँ का, जो मेरी माँ ने सी, साली माँ ने सीम के भेजा था, बिना नाप का, मतलब फोन पे बता, मतलब, माँ, माँ, यो पहला सूट वो है। हाँ, पहला ही सूट भेजा था, सीम में। और रिंकू की माँ ने साल हो गया, साल तो ऊपर ई पहनना लाया है। मेरे समझण ने भेजा था। तो बोल साहिल, के कहना चाहोगा? मेरी दादी एक को सूट पारो कर जो कोई ये दिन। हाँ। हाँ, इधर कम वो लाइनदार भी था, अर वो भी था। हाँ, या बात तो सही कहो, एक तो लाइन वाला सा, लाल लाल सा, और एक यो दो ही सूट पहरा कर। हाँ, और फिर के कह करा था, वो सूट पहरेगा, माती भी अच्छा को लग गया, धरती भी को लग गया होगा। मेरा दादी कमरा, जब कैमरा बंद होया नहीं, हाँ। उस टाइम कैमरा बंद होने दे, जब चालू हुआ, इतना गुस्सा हो, इतना वो। या बात सच्ची है, मेरी माँ कैमरा के सामने तुमने देख ले भाई, केकरा देख ले भाई, कैमरा बंद होने दे, फोन बंद करने दे। अरे, इतना मेरा सूट क्या था, बैठ गया? डर जा तो तन्ने मैं बताऊं। इसका गल्ला पड़ ली, गल्ला ही मैंने कहने लगी, नुकड़ ते ले आएंगे रोज के नए नए सूट, सुथरा था, इबे तो गर्मी में यो ही सुहावर, यो टेम मैंने पता लगा दिया था, मैं कह रही थी। चलो कोई बात नहीं, नेगेटिव इस पर कमेंट करियो नहीं, इसने पॉजिटिव वे में लियो, क्योंकि यो सूट मेरी माँ ना तो किसी ने देण देवर और ना यो देण जू रह रहा था, क्योंकि पुराना इतना हो रहा था, तो देवा तो फिर ढंग सरीका दे दिया किसी ने, अगर पैर देवर। मर्जी आंटी नहीं था, अगर मैं पाड़ा, चको से सूट आ जाओ। लाइनदार, देख दे नहीं, लाइनदार पस के नहीं, लाइनदार ना। ठीक है। ठीक से, इब लाइनदार के गल्ला पड़ी तो लाइनदार नहीं बैठ गए। दादी एक सूट पहन के जाया करेगी। हाँ, वो पहरेगी। उसका अगला दिन दूसरा बदलेगी। उसका अगला दिन आप पहन के उधर नहीं करते। तो ईब ठीक है, यो फिर पहन देंगे। कल या परसों मेरे सूट सिमाने दे के आऊंगी मैं तो। एक मेरी माँ का प्यारा है, गैल की गैल मेरी माँ का बढ़िया कपड़ा जमाओ घरा पहन में। तू है। फिर ये तो सुबह चली धनी के धनी। मजा आता है पढ़ में। अच्छा, तू है इनको पढ़िया। तो करूँ हूँ, 7:30 हो गए हैं। मैं भी करूँ फेसबुक पे वीडियो अपलोड। साथ में हमने सब्जी बनाई थी तो थोड़े घणे भेजिए थे वे, फिर ये उबले हुए हैं, ये मैं खा लूंगी, गल्ले वीडियो अपलोड कर दूंगी। रुक, रुक, ओए, स्टार्ट करिए, स्टार्ट करिए। तुम चोट खा लोगे, स्टार्ट के बच्चा मान जाओ। एक बार स्टार्ट करिए, एक बार। One, to, three, go. ए, बस, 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 बस। तेरा ऊपर बैठ गया तो जिसका तेरा रिक्का निकल। साहिल और इबड़ बैठ करके मुश्किल तो कर, थोड़ी देर में जमा बड़ंगा सा ठह गए। सही कहा, काम तो बड़का कर लिया, इतनी देर में चादर चुदर नूना करके, चप्पल चाप्पल मुद्दी मार के, और 9 बज गए हैं जी। तो आने वाले हैं थोड़ी देर पहले, घंटे पहले मेरी माँ ने फोन करा था जब बोले बरवाड़ा है रे। हाँ, तो बस आने वाले हैं 5-10 मिनट में। है गए जी तो भी ईंट लगाऊं। भाई गाड़ी देखांगे किसी हो रही है, पेटे डे डे डे। ईंट लगाऊं, गाड़ी देखूंगी मैं तो किसी हो रही है। तड़के दिखाऊंगा। आपने मैं तड़के दिखाऊंगी, मैं देख लूं पहले टीशा। थकान भरा नहीं। और साथ में मेरे सूट भी लेके आए हैं ये, एक बार मैं देख लूं। 2-4 दिन में, 5-7 दिन में आवेगी इनकी वीडियो, क्योंकि तो पिछले की देखनी रह रही है, तो 5-7 दिन में आ जाएगी नया की। नए सूटां की वीडियो। रोटी खा ली ने और मेरी माँ देखने लगी थी आज लैपटॉप में अपना व्लॉग। पहले दियार का देखा, पहले दियार का देखा है, अपना नहीं देखा पहले। वो जणू खुद ने लगाया था, आपने क्या लुआ था? लुआ तो मैंने था, फिर पहले आधा थारा देख लिया था, फिर मैंने सारा देख लिया। चलो। ठीक है, ठीक है। फिर किसा रहा अभी आज आपका दिन? थकान भरा? रोटी राटी खा ली थी कि नहीं? रोटी नहीं खाई, तो मान ली बेचारे भूखे मरते हो, मैं भूखे मरना तो कोनी। इसा टोह के फटाफट होटल। चार जने थे, चार पांच परांठे खाएगी तो चाय पी ली थी, गल्ला भूख सी मर गई। अरे इनका गले ऐसा काम होया, नरवाना तो पापड़ लेने लगे क्योंकि भूख लग रही थी ना, तो गुरजीत ले रहे थे रुपये और ना ये ले रहे थे कैश। पहला बस स्टैंड पर देखे गए, उड़ा तो जो एटीएम पे तो चमू भी हो जांदा दुकान दुकान, उड़ा को पापड़ वाला पाया नहीं। फिर नरवाना जो गाम कनी मुड़े नहीं, वो ब्लॉक से लगे जड़ा है, ओड़ा आवा था एक रेहड़ी वाला पापड़ वाला, वो देख के उन्हें ब्रेक मारे। बटुआ में हाथ में रखड़ी में पीसे कोन थे। मैं गूगल पे हो जाएंगे, नहीं होंगे, हैंड हो गए, क्या होंगे? वहाँ सही है। फिर उन्होंने हो गया, तुम मजाक कर दोगे, ये गूगल पे से। भाई, सांझ का सीढ़ा है। आने देगा, नून तो नून देगा, मकान दे, जन मजाक करे। ओड़ा जो खान दे, मैं इतना दो चार कर लिया, खा लेंगे, नहीं, थोड़ा टिक चार फिर घर आ जाए, ढंग से रोटी खा जाए। ये एकदम भूखा पेट पूरा का सुत्ता रहा, एकदम रोटी गई नहीं, तो ये भूख मर गई, तो रोटी खाएगी बस। और चावल कितने खा लिए? थोड़े ही तो खाए। वो कौन है भाई? बताओ, ये दो, एक तो रोटी खाई, थोड़ी इतने से चौल खाए, ये तो खांदा कोनी, तो बस गात का वैरी है, वो पेट हो रहा है। ये बेबे तो माड़ा है, क्या ना टोक ए बेबे, फिर मेरी टोक लागनी और तो मैंने साल हो गया, नहीं, नहीं, साल, साल जरूर पीवर का। मच्छर उड़ रहे थे। फिर किस, आज मैंने मगा सूट काट दिया वो। अरे, आज उनसे कह ली, कत्ल करना। यही पवे थी वीडियो में। हाँ। पतला व्लॉग में यानू कह रही है नहीं भाई, माँ का ये सूट, ठीक हुई थी मैंने। कत्ल करना पड़ा, माँ का तो करो। मेरी बात सुनो, मैंने कैमरा पकड़ाया, स्टैंड पे लगा लिया, और वो हो गया, इतनी देर में मैनू बताने लगी ना भाई, बैठ गया, मेरी माँ का सूट पाड़ा, हाँ, मतलब कैंची के काटांगे, ये कैंची तो भरने को नहीं, साहिल ने एक बार एक नू पकड़ लिया, एक बार शुभम नू पकड़ लिया, खींच लिया। और अगला अगला छोड़ दिया, फिर गले में परा के माला इसने किचन में नहीं पैर कर रहा है। घणी हंसी आई, घणी। फिर सलवार पहन दी, एक टांग नू पकड़ ली। मस्तान तो ऐसा काम करो, जणू गुस्सा तान लाग रहा दादी पे, दादी तो बसती नहीं। दादी वाला गुस्सा इस पर ले। और मेरी माँ की बात सुनो, आई माँ, आए देखो भाई के कर दिया, देखो भाई के कर दिया, कैमरा कानी देख के जुकर भी कैमरा बंद होया होगी शुरू। तमने शर्म कोनी आंदी नू है, हम भी पुराने हो रहे, हमने फेंक दियोगे के ये वो लागी कहण, ये दो रखा कर, हम तो दो ही पैरा कर, हम तो कदे ते नू, नू, नू। मोदे कितनी सियाणी कैमरा में तो नू नॉर्मल सी। कर अबे और के कहा था, मैंने न्यू थोड़ा कहा था, मैं शर्म नहीं आती, फलानी नहीं आती, न्यू थोड़ा कहा। क्या था? और के कहा था? हाँ, अकल होनी चाहिए, नहीं पढ़ा करते, वहाँ अपने घर तो पैर नहीं मेरे को। अच्छा, चलो ठीक है। अभी तो किसा लगे फिर आज का व्लॉग? कमेंट कर दियो भाई, शेयर कर दियो, लाइक कर दियो, नहीं हो तो चैनल पर सब्सक्राइब कर दियो।